सतनाम वाहिगुरु। चौपाई साहिब। एक ओंकार श्री वाहिगुरू जी की फतह। पातशाही 10वीं। कबियो बाच बेनती चौपाई। हमरी करो हाथ धै रच्छा, पूरन होए चित की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो पतपारा। हमरे दुष्ट सभै तुम घावो, आप हाथ धै मोहि बचावो। सुखी बसे मोरो परवारा, सेवक सिख सभै करतारा। मोरो रच्छा निज कर धै करिए, सब बैरन को आज संघरिए। पूरन होई हमारी आसा, तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं, जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारिए, चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दे मुझे उबरिए, मरण काल का त्रास निवरिए। हूजो सदा हमारे पच्छा, श्री अस तजु करियो रच्छा। राख ले मो राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाय ब्रह्मा बपु धरा, काल पाय शिव जू अवतरा। काल पाय कर बिसन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझयो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सिव गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछाने, घट घट के पट पट की जाने। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारे, आप अपनी बूझ उचारे। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ कछ भेद न जानत। महादेव को कहत सदा शिव, निरंकार का चीनत नहीं भेव। आप अपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तोह तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सिगरी सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उत्पाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असधज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याए है, ताके काल निकट नहीं आए है। रच्छा होय ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि निहरहो, ताके ताप तनक मो हरहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई, दुष्ट छाह छ्वै सके न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दे ले उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते ले बचाई। कृपा करी हम पर जग माता, ग्रंथ करा पूरन सुभ राता। किलबिक सगल देह को हरता, दुष्ट दोखियन को छय करता। श्री असधुज जब भए दयाला, पूरन करा ग्रंथ तत्काला। मन बांछत फल पावे सोई, दुख न तिसे व्यापत कोई। अड़िल। सुने गूंग जो याहि सुरसना पावई, सुने मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दर्द भव निकट न तिन नर के कहे, हो जो या की एक बार चौपई को कहे। चौपई। संवत 17 सहस भणीजै, अर्ध सहस पुन तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, तीर सतुर्दव ग्रंथ सुधारा। सवैया। पाहि गए जब ते तुमरे, तब ते को आँख धरे नहीं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहैं मत एक न मान्यो। सिमरत सासत बेद सबै बहु भेद कहै, हम एक न जान्यो। श्री असपान कृपा तुमरी, कर मैं न कह्यो सब तो बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के, गयो तुहारो द्वार। बाएं कै की लाज अस, गोबिंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के, गयो तुहारो द्वार। बाएं कै की लाज अस, गोबिंद दास तुहार। सतनाम वाहिगुरू।